अरे यूं कीकर पग भागो पो? अबे केवा वाला कहे नी के रोम माथे कोनी लेवे, वे तो थारा छोगा करम हेता, भाई पहला रा किदोड़ा अच्छा पुण्य हेता, जणे देखो थे रे गया, ने थारा नी करम आडा आया थारे। हाँ, बाकी कटे एड़ा एक्सीडेंट में जीवीजे, हाँ, हाँ, थोरे तो नी भाग जागा। देखो, घरे बैठा तो हो कम से कम, टोंग भागी तो भागी, कम से कम हाजा उरा हमें तो हो। यूं पछे कोई वियो, कीकर कोई वियो? अरे काकी सा, इनोने तो कोई ठा ई कोनी पड़ियो, कोई ठा ध्यान राम जाणे रातिंग को आयो, कोई वियो, जको एकदम एक्सीडेंट वियो, उछले ने पड़िया ने पछे ये तो सपकाना में से आंखें खोली जको इनोने पूछे तो के मने कोई ठा ई कोनी, कां आगे आयो, कोई ठा गाय हती के भैं हती, कूतरो हतो, अबे ध्यान कोनी। ये तो बाकी हावळ वियो, माताजी रक्षा कीधी ने बस गया ये तो। काकी सा जोग माया हाथ दीदो, जे जोग माया री जो कोई तीखी लागी, ये तो मारा इना करम आडा आया। बाकी तो भाई ये बढ़िया कीधो, तीखी लागी, इती को आगा पार पड़िया। नी तो अबे देखो थोने ठा है, जोग वे जको टले कोनी, वो तो बढ़िया वियो की तीखी लागी। हाँ, हाँ, अपोरे इस किदोड़ा करम अपोरे आडा आवे। देखो, थोड़ो भलो किदो भाई, थोड़ो दान पुण्य थे किदो, थोड़ो थोड़ो मायत किदो, जणे आज देखो थोरे नी, कोई देण नी वी, आच नी आई, नी तीख मी से नी टली, बाधा टली आगी। ले, सेव लेने आई हूँ मैं, काट ने देईजे था धणी ने, थोड़ी ताकत आवे ज्यू, खून वधे, नवो आवे खून अनु सेवू, जको थोड़ी देबो कईजे काट काट ने। मिनख तो हैंग केला बीजा लावे, पर मैं क्यो पै लागे तो असा लागता पोरे, सेव लेन जावो, केला तो हैंग लेन आवे। थने ठा है, महंगी भाव री सेव लेन आई हूँ, 200 रुपया किलो वाली, बढ़िया एकदम। मैं वने कियो खराब नी निकलनी सीजे, जब देख तू एनी काट कटाई ने दे दीजे, सेव खवाड़नी, तू ही लईन खवाड़नी, जो थोड़ी ताकत आवे, थोड़ो वो लपलपियो करने ने देणो। ने वो उनको कहे नी, वो एक, वो हंदी जा वास्ते आवे जको वो पीवार कहीजे। मैं तो नाम भी भूली, मैं फोन करने पे बताऊँ पासी, मैं पूछे ने थने बताऊँ। हाँ काकी सा, थे बताईजो मने, मारे तो इनो पग फटाफट हननो सीजे, मैं तो हैंग दे दूँ, जो दवाई देसी न बीजी न विदेशी न हैंग दवाई दे दूँ, मैं तो हीरा न बीजा न हैंग करने दे दूँ। वाह वाह, अबे सो वियो जको तो वियो, जोग वे जको टले कोनी, थे इता उदास की कणो, अबे हंसिया रहना, कोई नी, थोड़ाक दन रेमो मिलियो आगो, काम रे चक्कर में कोई बेवीजे कोनी, हुवीजे कोनी। अबे देखो थोड़ाक दन रेमो मिलियो, वियो जको वियो, अतरो दख नी करनो, ने खून नी बालनो, खून बाले वो फस वत्तो वेला ने हंदे लई कोनी फटाफट। तो देखो अतराक में टलियो, ओ होसो नी थे, राजी रहनो, खुशी रहनो, जणे फटाफट ठीक वो। किता कोई हरिया लगाया पग में, खीला बीजा किता लगा? अरे काकी सा, थोड़ा न घणा पोस खीला लगा है। सो, सो, ठीक वे जाई, पग हन जाई, तो दौड़ी होरा। देखो, आजकल तो कई कई मशीन होईगी, ने कई डॉक्टर रा इलाज ही बढ़िया बढ़िया वे गया। पहला बापड़ा पग भागता वे, कोई बोंदावता पत्ता ने बीजा ने, विनो किता 6-6 महीना हनता ही कोनी, वो बोंदियोड़े ही राखता ने। अबे तो फटाफट ऑपरेशन वेवे ने, कोई मशीन आयोड़ी है ने, ये हरिया न बीजा न घाल ने हैंग ठीक रेडी कर दे, दौड़े झड़पा करे। हाँ काकी सा, वो तो घणो आराम वे गयो, अबे तो घणो ही फटाफट इलाज वेवे। तो यो पिंटू जी, थोने कोई याद वई नी पछे, कीकण कोई लागी थी, कोई भैं आगे आई थी, गा आगे आई थी? काकी सा, मने तो कोई याद ही कोनी आवे रियो। मैं तो वो वन टाइम कोई वियो जो कोई दिमाग में ठा नी पड़ियो, ध्यान ही नी पड़ियो। मने तो होश आयो जणे हॉस्पिटल में, तो कोई ठा राम जाणे कोई वियो न कुण मने वसायो न कुण फोन करने बुलाया न कुण सपको ने लेगा न कोई ठा नी पड़ियो मने तो। कोयो काकी सा, थे मोड़ा घणा आया, 4 दन विया घरे लाया ने ना सपकाना ने थाने अबे टाइम मिलियो। अरे कोई है, देख अबे ब्याव री सीजन घणी हाले री है, ने मारे तो पड़ोसियों री ब्याव है तो, ने विनोन को इतो को ठा ही कोनी पड़े, कोई रीति रिवाजों रो वे तो हेरो में रियोड़ा। अबे ब्याव अटे मोंडे जो कोई ठा ही कोनी पड़े, नी कोई गीत बीजा आवे, नी होंज बीजी आवे, जो को पसे मैं पूरा दन वटी ज रहती न विनोन रे पसे हैंग कोम हदारियो। अब विनोन को ठा नी पड़े जो को का करो पसे। मारे तो घणो ही मन कीधो कि अबे जाऊँ हमारा ने, बाकी पसे वटी नी करो तो कई पड़ोसी। हाँ, हाँ, काकी सा, ब्याव री तो सीजन घणी हाले री अबे तो। और तो देखो नी, इनो रो पग भाग्यो, अबे कटी कोई जावीजे नी। नरे तारी पत्रिका आयोड़ी पड़ी, बाकी अबे कटी कोई जावीजे। पर लावो काकी सा सेव को फांसी लेगो, झेलावो तो खरी। अरे हाँ, हाँ, ले सेव काटेन दे, आगो अभी काटेन दे, ने थे खाया करो। काजू बादाम ने बीजा ने थोड़ा देबो कर खावा ने। हाँ, हाँ, काकी सा, लाणा पड़ी जणे। थोड़ा लीला हाक खवाणजे, जको थोड़ी ताकत आवे, पालका ने बीजा ने, एड़ा हाक खवाणजे तू, जे फटाफट ठीक वे ने फांसी शक्ति आवे। वाह काकी सा, बैठो तो थारे सा पीवणाऊं। नी, नी, अबे सा नी पीऊं मैं तो, अबके बेर कदी आऊं जण पीऊं। अबे मोड़ो घणो वई, ने थारे आगा मेहमान घणा आता वई, आगू लागू सारा ठीकड़ा पड़िया ही रहता वई। थू अटने करे, अटने करे, थू जावा दे आगे, मैं तो कोई मेहमान कोनी, मैं तो घरे ही सूं, मारे तो नी वणाई तो हाल, मैं तो कोई रियो बळूं, मैं तो कोई नाराज हूं नी। काकी सा, अबे थोने ठा है, ऑपरेशन वियो ने लागी जको अबे मिलण तो आवी से, मेहमान तो घणे ही आवे, अबे हैंग दिन ओ ही काम हाले। नरी अबे आंख लागे न कोई न कोई आई जाए, ए आंख लागे न कोई न कोई आई जाए, जको वा नींद ही कोनी पूरी वेवे ने। अबे देख भाई, जीव दुखे जण मिनख आवे, हुणे जण आवे के लो भाई फलाण जी लागी हमालने तो आवो, काम तो पड़ियो रही, हैंग काम छोड़े न आवे भाई ए मिला ने। हाँ काकी सा, बात तो है, हैंग आप आपरा काम छोड़े न आवे। आजकल हैंगो ने टाइम कठे, आजकल बिजी लाइफ में लोग आवे रिया मिला ने, आ तो मोटी बात है। तो थे बैठो, मैं सा वणाऊं, एक कप उकाळ तो कोई टाइम लागे, जणी वण जाई। ना, ना, ए घर हुनो पड़ियो, ने मां देरोणी वाली छोरी ने घरे राख ने आई हूँ, थोड़ीक देर थू रह जद मैं मिलने आऊँ, जब मने जाणो पड़ी। ले आ सेव ले काटे ने दईजे, थोड़ो खवाणा पीवाणा रो ध्यान दईजे, जको ताकत आवे, जूस वीजा वणाई ने पीजे, थू फ्रूट ने खवाणजे, थोड़ो लपलपियो करने दईजे, काजू बादाम ने, जो फटाफट ठीक वे जू। हाँ, हाँ, काकी सा। हाँ भाई, मैं जाऊँ, मारे मोड़ो भाई अबे। अरे, मने तो देण ही घणी आवे, यूं किकण एक ठोर हुतो रेवीजे, मऊ तो कोई हुतो रेवीजे ने, मारी दुकान में कोई भाई ने छोरा किकण कोई करी, मने तो कोई भरोसो ही कोनी किनी माथे। थे अबे सोना मोना हुई जाओ, देण मती करो यूं ही। दुकान रो वेई जको वे जाई, कोई नी वेवे, वे तो हुला है सोरा काम करी। मैं फोन कर दूं वनो ने, थे फालतू बातों देण मत करो। अबे थे आराम करो, वियो जको तो वेगो अबे। थे बा अबे घणे दुकान रो होसो मती, नी वेई तो मैं मां भाई ने फोन करूं जो थोड़ा दन आई जाई, वो देख लेई। रेवा दे, तू था भाई ने बुलाना, नस मैं दुकान रो सोरो हुला। अरे मैं तो कहूँ के सोरो ध्यान राखी, काम करे कि नी करे, वो थोड़ा दन वो गला मत पो भाई। वाह, वाह, बुलाई दे। वाह, ठीक है, सेव काटे ने लाऊं थारे। बाप रे, हुतो रहणो दोरो घणो, काम करणो होरो, बाकी हुतो रहणो दोरो घणो है। हुतो रहणो दोरो है, बाकी वीडियो लाइक करणो, चैनल सब्सक्राइब करणो तो हाँ होरो है, थे फटाफट कर लो।